बाघनियन छाती हो तब बुझ जई हऊ है हो कि बाभन जाती हो तब बुझ जई हऊ है हो। अरे नाए दादा हम न जाइब राती में। सबसे ज्यादा यही गीत के प्यार मिलेला। अरे नाए दादा हम न जाइब राती में तो गोली चलेला। अरे भूमिहार के बराती कि काहे खाती घर में बवाल भइल बा तब कौना चीज खाती ऐसन हाल भइल बा तब बोला कौन हथियार आइल बा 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 ले ला देखो देखो तनी हाला करम मिजाज में तब लोग गवाई गाना। देखो देखो गली में भूमिहार आइल बा देखो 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 गली में भूमिहार आइल बा देखो देखो। अरे काहे खाती घर में बवाल भइल बा कौन चीज खाती ऐसन हाल भइल बा बोला कौन हथियार आइल बा बा देखो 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 गली में भूमिहार आइल बा बहुत बहुत पुरस्कार बीकी भैया की तरफ से, अशोक भैया की तरफ से पुरस्कार आवता। बहुत बहुत धन्यवाद। एगो गाना और ही कहनी कि जाति में कौन जात होले रंगदार जाति में कौन जात होले बरिया जाति में कौन जात होले रंगदार अरे की बांध के पगड़ी हिलैले बसगरी बांध के पगड़ी हिलैले बसगरी जतिए भूमि बांध के पगड़ी हिलैले बसगरी जतिए भूमि। हमनी और भूमिहार के बाभन कह जाला एने पूजा करवावे ले पंडित जी उनका के बाभन कह जाला। ए तो सब मिला के गा देवे नी आने तो बाभन को शासन में अरे आने तो बाभन को शासन में राइफल बनवा देंगे चलिए बहुत बहुत धन्यवाद गवाई अगला कलाकार। बढ़िया लगल तो फिर से एक बार थप्पड़ी बजा दी हम सब। अब का करबो भैया हमार ये पर बजरबे हब मगई में कहती जे चार को पूछता आदमी महीना में 20 को प्रोग्राम करता नहीं आज की डेट में तो कहीं ना कहीं अपन समाज के बहुत बड़ा योगदान। अब हम गर्व से कहने कि हम भूमिहार हैं।